छिहत्तरी हमरा के कहले कोई न करे। आप सुन रहे हैं सिंगर महेश हरपन को। कोई न करे डीजे मिठू राजा पटसोनी। अरे कौन हमसे बनवले ते रिश्ता बोल लेते ऐसा गिलवा में टीसता। कौन हमसे बनवले ते रिश्ता बोल लेते ऐसा गिलवा में टीसता। राती में कहले यारवा रे भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न सरे। भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न सरे। कोई न सरे डीजे मिठू राजा पटसोनी। मजा हमारा साथे चले उखी रड़ी के भीतरी रे। तब काहे भौजी के सामने बोन लेते सभी तरी रे। बोन लेते सभी तरी रे। मजा हमारा साथे चले उखी रड़ी के भीतरी रे। तब काहे भौजी के सामने बोन लेते सभी तरी रे। ऐसे तू हमके जखनी बनौले ऐसे तू हमके जखनी बनौले मिली न कोई दवाइया रे। भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न करे। भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न सरे। कोई न सरे हमरा के कहले कोई न सरे। डीजे मिठू MK रिकॉर्डिंग स्टूडियो तिरुपति बाजार राजा पटसोनी। कुशीनगर। कोई न सरे कोई न सरे। डरो अब तो लागता हमके घर में अकबारी रे। महेश धड़कन पूछता पूछ राइटर साकिर रे। पूछ राइटर साकिर रे। डरो अब तो लागता हमके घर में अकबारी रे। महेश धड़कन पूछता पूछ राइटर साकिर रे। आज से कबो न छोड़ब छिहत्तरो आज से कबो न छोड़ब छिहत्तरो तोहरा के रोजो पड़ब रे। भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न सरे। भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न सरे। अरे कौन हमसे बनवले ते रिश्ता बोल लेते ऐसा गिलवा में टीसता। कौन हमसे बनवले ते रिश्ता बोल लेते ऐसा गिलवा में टीसता। राती में कहले यारवा रे भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न सरे। भौजी के सामने रे काहे छिहत्तरी हमरा के कहले कोई न सरे।